अज मोहब मुँह वट ओ तू खा मानी कजा मेहरबानी सजे जग जा जानी वो कजा मेहरबानी मुझे दिया जा जानी मुझे सारे लह जा इन जमात की सारे लह जा सजे जग जा जानी कजा मेहरबानी। के मौके ते मदीने जे मीर जा सहाबी वडेरन वांगुर न असां मोमिन वांगुर न जो सिर्फ तालबन खां कम वठन मदीने जा मीर पंहिंजे सहाबा सां गॾु पाण कम पिया कराई। मदीने जा मीर उन खंदक वारो मकाम जंगे खंदक जंगे कुरान करीम आजाद के नाले सां सॼो आहे ऐं सिंधी में खत खोटण वारी जंग। मदीने जा मीर पाण पंहिंजे पाक हथनि सां खॾ पिया खोटीन। मदीने जा साईं हुन वक़्त में जेको बि औज़ार हो मथे जो बाहूं खयूं हज़रत जाबिर मदीने वारे मीर जो सहाबी आहे। नज़र पई बुख जे करे मदीने वारे मीर जे बदने अतर सां पत्थर वधा पिया आहिनि। मुस्तफ़ा जे सहाबी खे करार न आयो, सुकून न आयो। ख़बर न आहे मदीने जा साईं अलाए केतिरनि ॾींहंनि खां बुखार आहिनि। सिधो घर आयो, घर वारी खां पुछा थो करे घर में खाइण पीअण जे लाइ छा आहे? चवंदसि कुझु बि कान्हे को। बकरी जो बछड़ो बीठो हो। हज़रत जाबिर रज़ी अल्लाह तआला अन्हु उन बकरी खे ज़बह करे खल लाहे गोश्त तैयार करे पंहिंजी घर वारी खे चयईं तूं हिन खे तैयार कर पचा त मां नबियनि जे सरदार खे दावत ॾेई करे पंहिंजे घर वठी अचां। जंहिंजे घर मदीने जा साईं अचनि जेकॾहिं असांजे घर मां चवां असांजो वकील चवे वकील आज़म चवे त मुंहिंजे घर जेकॾहिं सॼण साईं अची वञे जेकॾहिं जंहिंजी चवां अमां जी जंहिंसां बि निस्बत आहे जेकॾहिं उहो पीर अवां जे घर में अचे उहो मुर्शिद अवां जे घर में अचे पर जेको मुर्शिदनि जो मुर्शिद आहे नबियनि जो सरदार आहे बादशाहनि जो बादशाह आहे हज़रत जाबिर ख़ुशी में मापे ही रखे। सुभान अल्लाह है हुज तो में ना है रब लग लड़िया मुझी झूपड़िया में बस एक घड़िया अज मोहब मुँह वट ओ तू खा मानी कजा मेहरबानी सजे जग जा जानी वो कजा मेहरबानी मुझे दिया जा जानी मुझे सारे लह जा इन जमात की सारे लह जा सजे जग जा जानी कजा मेहरबानी। सुभान अल्लाह वो हिकड़ो दी एड़ो भी पर पंहिंजे सीने खे मदीनो बणा इन दिल के पाक ऐं साफ़ बणा कंहिंसां हसद न साड़ न बुग़्ज़ ऐं कीनो न इन दिल जे लाइ मदीने जे साईं फरमायो कल्बो मोमिन बैतुल्लाह मोमिन जी दिल अल्लाह जो बेत आहे रब जो घर आहे। अर्ज़ पे कयमि हज़रत जाबिर पंहिंजी घर वारी खे थो चवे तूं मानी पचा मां मदीने वारे मीर खे पंहिंजे घर वठी थो अचां। अखियुनि मां आब हारे एतिरी दिल पर हबीब सां मुहबत कंदा हुआ एतिरो त प्यार कंदा हुआ एतिरो त इश्क कंदा हुआ।
हबीब जेकॾहिं बात मुबारक जो पाक पानी हेठि ज़मीन ते उछलाईंदा हा सहाबी ड्रोड़ू पाईंदा हा उन पाक पाणीअ खे हेठि किरण कोन ॾींदा हा पंहिंजो मुखूं जले बीहंदा हा पंहिंजा हथड़ा जले बीहंदा हा पंहिंजूं झोलियूं जले बीहंदा हा उन पाणी के ज़ाया कोन कंदा हा वो पानी हासिल करे पंहिंजे सीने के बि हणनि पंहिंजे चेहरे के बि हणनि जेकॾहिं कंहिं बीमार खे हणनि त बीमार जी बीमारी ख़त्म थी हज़रत जाबिर रज़ी अल्लाह तआला अन्हु दिल पर हबीब जी दरबार में आयो अर्ज़ करे फिदाक अबी व अम्मी व नफ्सी या रसूल अल्लाह तो अमा जे कदमन का कुर्बान जी जल अमा जे कदमन का कुर्बान मुझे जान अमा जे कदमन का कुर्बान मुझा बच्चा अमा जे कदमन का कुर्बान या रसूल अल्लाह अमा जी ऐं 15 20 25 सहाबा जी मां पंहिंजे घर में दावत कई आहे मदीने जा साईं ऐलान था फरमाइनि हजार जे लगभग जंग खंदक की ॻाल्हि थी आहे 1000 जे लगभग सहाबा जो तादाद हो मदीने जे साईं ऐलान फरमायो हे मुंहिंजा सहाबियो सभु हलो सोने जाबिर अमा सभिनी जी दावत कई आहे बड़े बात नंढे भाउ खे अदा ॿुधाए त बाबे बकरी खे कीअं ज़बह कयो नंढे भाउ जा पेर वधई बाहूं बि वधई लेटाए छुरी जो वहाई रब खे प्यारो थी वियो हे मुसलमानो रत जो ॾिठई हिरासमेंट जे करे पंहिंजे घर जी छत ते चढ़ी थो वञे पेर स्लिप थियो वा किरियो वा भई बचड़ा जाबिर जा रब के प्यारा थी वया हज़रत जाबिर के या खबर न रही हो त इन खुशी में मां पे न पियो अरे मदीने जा मीर मुझे घर था हलन दिल पर हबीब मुझे घर था हलन दिल पर हबीब जा उम्मतियो ए मुस्तफा जो मीलाद मल्हाइण वारो मोहब्बत जो अंदाज़ो त लगायो हज़रत जाबिर रज़ी अल्लाह ताला अन्हु दिल पर हबीब सां गॾा घर वारी एतरी नेक आ एतरी परहेज़गारी आ एतरी त मुतकियाणी आ जो बिनी बचन जूं अखियूं बंद करे अछो कपड़ो मथा विझी करे पासे ते सुमारे उनखे बि दिल में इहो ख्याल आ ख़बर नाहे दिल पर हबीब अलाए केतिरनि ॾींहंनि खां मानी न खाधी आ बचड़नि खे साड़े करे अखियुनि मां पाणी बि हले थो मुस्तफा जे लाइ मानी बि पचे थी एतमाम कयो ॾींहनि खां 25 सहाबा जो मदीने जे साईं फरमायो 1000 जे लगभग सहाबा आहिनि सभु हलो सोने जाबिर अमा जी दावत कई आहे हज़रत जाबिर तो चवे ए मुंहिंजा अदा मदीने जा मीर अने सोने जाबिर जे घर वेठो थियण वारा हा अल्लाह जी ज़ात बारकात जिब्राईल खे मोकिलियो ए जिब्राईल वञ मुंहिंजे महबूब खे चओ त सुभान अल्लाह मुझे महबूब के चओ त जाबिर जे पुटनि खां सवाइ मानी न ठाही और इन हकीकत के केर समझे इन राज के केर जाने मदीने जा मीर जॾहिं हज़रत जाबिर रज़ी अल्लाह ताला अन्हु जे घर जे दरवाजे ते पहुता हन घर नंढो वा सहाबी घणा हन मदीने जे साईं पंहिंजे हथ जे इशारे सां मां उन आकुर जी ॻाल्हि थो कयां सिज खे इशारो कयूं लथल सिज मोटी थो अचे चंड खे इशारो कयूं खसाइस कुबरा वारे लिखियो वा ॿ टुकुर थी करे 1.5 कलाक मुस्तफा जे कदमनि में पियो हो उन हथ जी ॻाल्हि थो कयां इशारो कई अबू जहल जे बंद मुठ में पत्थरुनि कलमो पढ़ियो मां उन दिल पर हबीब जी ॻाल्हि थो कयां मुंहिंजा अता जेकॾहिं पत्थरनि जे भरिसां गुज़रनि पत्थर सलातो सलाम पढ़नि वणनि जे भरिसां गुज़रनि वण सलातो सलाम पढ़नि जबलनि जे भरिसां गुज़रनि जबल सलातो सलाम पढ़नि वणनि को सुञातो जबलनि को सुञातो जानवरनि को सुञातो खुश नसीबा अल्लाह दिल पर हबीब पंहिंजो महबूब तोखे मूंखे घुरियो अदा करे छॾियो जाबिर जे घर जे गुलाम खे इशारो कयो
घर के दीवारों सब खोलते हकी वही ये हजार की तादाद में सहाबी सब हज़रत जाबिर के घर में नहीं रहता मदीने जे साईं जी आया जब दस्तरखान लॻो मानी लगी मदीने जे साईं फरमायो जाबिर या रसूल अल्लाह जाबिर तुझा बचड़ा किथे हन तुझा पुट किथे हन या खबर त जाबिर के न रही पाजी घर वारी वटि आयो मदीने जे साईं नबियन जे सरदार मुझे बच्चन के याद कयो वा ए मुसलमानो तिन पर हबीब जे मथा कलमे पढ़वारो घर वारी जे अखिन मां पानी वही आयो हजरत जाबिर रज़ी अल्लाह तआला अन्हु के बामा वठी जंहिं जगह ते पंहिंजनि बच्चन खे सुमारियो हुई भई बचड़ा रब खे प्यारा थी चुका हा उन्हनि जे मथा कपिड़ो जो हटायो उन्हनि जे मथा कपिड़ो जो हटायई बचड़ा प्यारा पीअ जे पेरनि जे हेठां ज़मीन निकिरी थी वञे भई पुट रब खे प्यारा थी था वञनि पर आया बचड़ा प्यारा तो पर मुस्तफा खां वधीक न मुस्तफा खां वधीक न दिलबर हबीब जी दरबार में आयो दिल में ख्याल कई जेकॾहिं अर्ज़ कंदुम या रसूल अल्लाह भई बचड़ा शहीद थी विया आहिनि ख़बर न आहे केतिरनि ॾींहंनि खां मदीने जे मीर मानी न खाधी आहे मतां अॼु बि इन दुख जे करे न खाइनि अर्ज़ कई या रसूल पाड़े में रांदि खेॾण विया आहिनि मदीने जे साईं फरमायो हे जाबिर हे मां मुस्तफा जी मर्ज़ी न आहे अल्लाह जिब्राईल खे मोकिलियो जिब्राईल अर्ज़ कयो या रसूल अल्लाह अल्लाह तूं फरमाए जाबिर जे बचड़न खां सवाइ मानी न खाइजां जाबिर हक़ीक़त खे सम्झी वियो पंहिंजा ॿई मोल बचड़ा खणी मदीने वारे साईं जे अॻियां थो रखे हबीबनि ॿिन्ही जाबिर जे बचड़न खे नालनि सां सॾु था कनि ॿिन्ही बचड़नि अखियूं खोलियो अखियूं खोले दिलबर हबीब सां भाकुर था पाइनि हबीबनि सां गॾु मानी बि खाधऊं ए मुसलमानो नंढो पुट तो चवे या रसूल अल्लाह यो बकरी जो हिकिड़ो ई बचड़ो हो ॿई भाइर असां इन सां रांदि खेॾंदा हुआसीं इहो बि असांखे ज़िंदा करे ॾियो अल्लाह जे हुकुम सां मदीने जे वीर सभिनी साहबा खे हुकुम फरमायो हटो हेठि न उछलाइजो हिकिड़ी जॻह ते गॾु कजो रब खां दुआ जो घुरियो उहा बकरी ज़िंदा थी बीही रही